बताबो हो हम 4 दिन 5 दिन पे आई रही ना अपना समधि के हमरा इतना नीक लागेला एजा पूरा गांव के बुढ़ावा हमारा तो फिदा रहे ना सब कि रोबो जब जब गांव में आ जाई ना तब तक पूरा गांव के ना रौनक बढ़ जाला। हम वैसन होइए हई कि सबके खुश रहेला। अरे चले लुगटा गहरिया तो ना बीचे नहीं आ हिलोर मारे करही हैया ए गोरी हिलोर मारे करही हैया ए गोरी हिलोर मारे। चलो कढ़ी भात बनौले बानी माई के पकौड़ी बनौले बानी फुलौरो बना दिले बानी माइयो खाई नु आज हमार ससुराल के हाथ के तो कही कि हाँ हमार बेटी सब कुछ बनावे सीख गइल बिया। काहे से को हम काम ना नु करत रही आई जुगवा मैं चीज तो करत नहीं आई तो माई खूब खुश हो जाई कहत रही माई नु कि तू ससुरा में ना खप पैबी नमकीनवा उझुलिए देतनी हमार माई तो चटोर हइए या खाइबे करेले। बाप रे ये पता हाँ भाई मार नमकीन बिस्कुट मार धारा तली रे आज का बात बरे लागत था कि हमरा खियाई का दीने माई आवती है हमार माई आवतली समझिन जी केतना खिला तनी तै बिस्कुट से पानी पिया रे मजा लिया। हाँ तो मुर्गा बनबे करे शादी कर बनी ना। अरे मुर्गा छान के पहले ही लेग पीस पहले खिया रे कुछ पानी गाजर तब पियो लगे। अरे तू जो रे ये किधर है इन लतिया खाली खेले तो नहीं खे जो खेल के आओ ई बदमाश न होल बरे खाली कूदत रहा था। ए बाबूजी तनी एथु ले ले आई माई खाती। अरे अब का कैसा माई फ्रूटी पिए ले फ्रूटी ले फ्रूटी पिए ले भैया सरे तो शहर में रहेले नु माई दिल्ली रहेले हम के तो पता रहा कि फ्रूटी पिए ले। हां फ्रूटी पिए ले ओकरा का भर गर्मी फ्रूटी चाहिए तो नासा न हो जाई रे वो फ्रूटी कहत नहीं। हां तो कह वाला जूस और ये ना कह चला रे का ओकरा फ्रूटी नाम ह ओहो कनी हम हां हम तिले हम ना आबो तनी मुर्गा लेके ठीक है जाई ले माई हमार जतने खाई तो माई हमारी ये जी रह जाई जइबो ना करी जल्दी के हम माई तनी की जे रह जान जाई ये से कि समझिन नहा धो लेम ना तो माई घिना ले हमार बहुते रोवल घिनाई लगी तू जान खाऊ हां कि माई तोर घिना ले ना के का पता है ये शरीरवा पे इदा के फिदा ये तोर माई ये तो नमकीन बिस्कुट दे दे हम हां जल्दी हम लेके आवत है ठीक है जाई जल्दी लेके लालका मुर्गा ले ले उ ठीक लागेला एकदम खस्सी के मजा देवेला। तो माई लोला के मुर्गा खा ले होर द मुजर का ना खा ले तू ही जान थलू हो बाबूजी लालका मुर्गा खा ले आ गोड़ी करे ना होई ना ले ले ना होई त खस्सी ले आवत हैं हम जात है कहां जात नहीं। अरे खस्सी लिया अरे हाँ मुर्गा के तू छोड़ हम आए बेरा खस्सी की और जौन बड़ी फुलौरा बनल बा उ का होई। अरे उ बिक दे धोन सोन में समझली ना जाई ले खस्सी ले दे साला टोकरा दे रे कैसे खा ले रे कैसे खा ले रे तोरा मुंह में जाई ले अरे माई आवती है चल हो हम तार लइका एगो बिस्कुट खा ली त का हो गइल हमर समधिन जी आवते तो सास मां हां जी माई आवती है बरा तो समधिन जी आवतड़ी राउर हई बाप के हम का कही बाप मतलब एगो हम लइका है तो कम से कम हम खाई हम ले जगह मत करे इता मारे मार जूता लेकर मारे कैसे तू छाड़ ले रे गौवा में ठीक कहत छ कि समधिन ले फसल बा बूढ़वा देखी और माई को जैसे ऐसे तो समझ बोली ठीक बा तो फसल हम फसल आई पता वाले आई ओकरा से बियाह कर तोरी के खदेल दे बोरी को ए बाबूजी का को जाई मुर्गा वाले काई जल्दी से खस्सी के मीट लेके आई हमर माई आवत लगले आई हमर माई आवे ले पहले ना दुगार हो जे तू मत बोले तोड़ दे पहिया तो ले जाई बाबूजी इनको के द्वारा पर ना लागे तारा बुढ़ाउती में जवानी चढ़ल बनू तो तार कुल बुढ़ा औ तन बुढ़ा मारब लात से नुक फंस जीबू बाबू को सही बोला जाला जी देखत आज समाज जाके मुर्गा ना खस्सी कटवाए रोए खाती सेवा खाती हम जात रहनी बाजार
चलो रउआ के कुछ पता बा कि हमें जाओ तो नहीं। आपके बेटिया कहत रही मैं तैयारी कैले रही। अच्छा हमार बाची को लियो रउआ से देखी समझी जी जब हमें जाए ना नु और वो से भेंट हो जाला नु समझी नु के पूरा सिंगार हमार तोड़ जाला। अरे गाना सुन ले बानी। अरे जब तक ना पड़े आशिक की नजर सिंगार अधूरा रहता है घूंघट के आड़ में दिल भर का दीदार अधूरा रहता है जब तक ना पड़े आशिक की नजर। देखी पूरा मछली शाम की आई चली पहले पानी उन्हें पियल एक बाद मुर्गा लिया आप आ गई तो समझी के हमार करे जब धान हो गए। आप के तो बोली पता हम फीदा रही ना। अरे चली वही से हम रोवे खाती हम आई ना शाम के दोनों जने संगे चल के पता चल जैसा न सोचले रानी समझिन वैसा न मोर बाली सावर न गोर बाड़े हो थोड़ा छरहर पातर मोट थोड़े थोड़ बाली समझिन पी पानी पी पहले। डाली हाँ हम रउआ से बड़ी प्यार करूं। हम रउआ से प्यार बहुत करी ना। आपको प्यार को चोको हम खा अरे बाबू खाई आगु का बानी सासू मां प्रणाम। ते तू ये की सासी हो। ए सासू मां बाप रे बाप दही चाइल बिया मुहा में रसगुल्ला भरले बड़ोई। बा रसगुल्ला लेके आई ना। आयो बाबा तारे तो बहुत का कहूं हले बड़ा रात बोला तो नहीं भाई आ बिस्कुट खा ले लू ए जे धोइले दई दो भी सा अरे पूरा हो लिया बे शिकायत होई है चटक बड़ा मसाला नहीं खाई अरे हे तो ना के रे कुल सा हम ससुराल आई बड़ू देख नना जी तुम तो खा ले बा आये दादा मैं तू राधा तभी ले नहीं था छुटल ए बाबूजी पानी पी ले बाबूजी ये नहीं बाबूजी मुर्गा वाले ए बाबूजी अरे पेट कहां से ले बड़ा जल्दी बता समझिन जी आई बड़ी तू के लिए आई बन रे तू ही खोई हम खइनी है त हमरे के मार देला आई कुल खियो कौन जने के कौन दे समझिन का बड़ा ते हाथ अरे मैं ते हाथ में कहां मिल पांच खिल बस तो जा ए भाई तारा का तू मुर्गा बनावत अरे हमर रानी बकरा सिस्टर मंगा दे हमारा खाई ना ना के बुझा तनी जाके माई के ले ले ये तू ये पेप्सी ये आप घर अरे हमरा के एगो बिस्कुट ना खाइ देलु आसा ढेर सारा ढेर पत्ते भाग मार दो तन हो रे तो ले मुर्गा बना के ले आवत नहीं ठीक बा कहिनु कहां कुल ना खाइ जा खाइबे त मत खा हाईली दे दे खा खा कौन बात नहीं करबे खा थैला ने जी ओए बाप बता दे कुछ कर जा तोरी प्याज काट के छवा के देवे तले हाल दुखी हो जाए तनी भुजिया ना हां भुजाई में के कॉलेजिया पथरिया लेग पिसवा दे दिया मंगोले बनी ला लका फिर मुर्गा हो रास्ता में के ठीक बाटे जा जाई रोवा द्वार पर गोठा लेके आई जट से कहीं रउआ ना जब आई ना तो हम सब्जी के धान हो जाई ना चोरी में ऐसे चुरा लेनी हो कि आपके लड़का देखो नहीं देख के जरूरत रहा सो हमरा के अरे भेड़ुआ तू देखना चाहता आपके हम दू का लोग टाले के आले बने समझी जी का पूरा उम्मी भइल बा हो रहा भइल बा भुंजल जी दोनों जरा मड़ई पर छानी पर छम हां चली ना मुर्गा का खाते में खा ले मुर्गा तो कुछ मिलेला हां उम्मी हो रहा कहां मिलला साल भर में एक बार आवेला दिन सुनी ना चली दोपहरिया के जौन बा उम्मी हो रहा पर रही शाम के मुर्गा धके झोलाई चली खेत घुमा ले रउआ के